असांजा जेके नया स्टूडेंट्स आहिनि सर जेके अचनि था के ॼाणी वाणी पंहिंजी विश जे हिसाब सां अचनि था के एक्सीडेंटली अची वञनि था ला में पोइ परेशान था थियनि त वकालत में फ़ाइदा कहिड़ा आहिनि वकालत जा नुक़सान कहिड़ा आहिनि त सर इहो तव्हां सवाल आहे उहो जेके असांखे ॿुधंदा त वकालत जा फ़ाइदा वकालत जा नुक़सान कहिड़ा कहिड़ा आहिनि असल में हीअं आहे त हर माण्हू जेको असां वटि छो जो असां लोअर मिडिल क्लास सां तालुक़दार आहियूं मोस्टली जेके असांजा इंटीरियर में दोस्त आहिनि उहे नौजवान इहो एक्सपेक्ट था कनि छो जो उनजी फैमिली बि एक्सपेक्ट थी करे त हाणे असां सॼो हेतिरो टाइम उन्हनि खे इन्वेस्ट कयो आहे असां इंटरमीडिएट ताईं पढ़ायोसीं 5 साल LLB उन्हनि जी अफोर्ड कईसीं हाणे उहे कमाइणु शुरू कनि ठीकु आहे ऐं ईअं डॉक्टर्स आहिनि इंजीनियर्स आहिनि जीअं उहे डिग्री करे था अचनि त उन्हनि खे जॉब मिली थी वञे ऐं सैलरी स्टार्ट थी थिए असां वटि वरी उल्टो चकर आहे असां वटि आफ्टर LLB उन्हनि जी इनरोलमेंट थींदी इनरोलमेंट खां अॻु में उन्हनि खे 6 महीना प्यूपिलेज जा आहिनि ऐं उहे उन्हनि खे एज़ अ प्यूपिल या ट्रेनी एडवोकेट रहणो आहे 6 महीना महीनो ॿिए प्रोसेस में लॻंदो आहे जंहिंसां उनखे लाइसेंस मिले ऐं वकील कमाईंदो आहे पंहिंजी बाय रेपुटेशन हाणे उहो नओं माण्हू उनखे कोई वकालत जे हवाले सां सुञाणे ई कोन उनखे वकालत इस्टेब्लिश करण में लाज़मी आहे 4 खां 5 खां 7 साल लॻी वेंदा आहिनि पोइ उन में मामला इहे थींदा आहिनि त काफ़ी दोस्त डिस्करेज थी वेंदा आहिनि पोइ उहे जॉब्स ॻोल्हींदा आहिनि हेॾे होॾे सो पहिरियों त हिकिड़ी वरी अट्रैक्शन आहे वकील वकालत कोर्ट हिकिड़ो वॾो इमेज हूंदो आहे ज़हन में पर इमेज सां गॾु जॾहिं माण्हू अचे थो न फील्ड में त पोइ ख़बर पए थी त कुझु ॿियो बि ज़मानो आहे ख़ैर तमामु सुठी फील्ड आहे हिनखे हर मोला हुजणु घुरिजे उनखे पंहिंजे क्लाइंट जी साइकोलॉजी खे डील करिणो आहे उनखे जज जी साइकोलॉजी खे डील करिणो आहे उनखे जॾहिं कोर्ट में विटनेसिस खे डील करिणो आहे त उन्हनि सां बि साइकोलॉजिकली डील करिणो आहे ईअं न आहे त हिकिड़ो विटनेस आहे ऐं बसि एज़ रूटीन उन खां सवाल जवाब करणा आहिनि न विद द प्रेजेंस ऑफ माइंड विद द IQ केस टू केस वेरी कंदो आहे हर माण्हू जी नेचर हूंदी आहे हिकिड़ो माण्हू एविडेंस ॾियण थो अचे त तव्हांखे साइकोलॉजिकली उनखे असेस करिणो आहे त हे मुंहिंजे घणनि सवालनि में मूंखे जवाबु ॾींदो या हिकिड़े सवाल में जवाबु ॾींदो घुमायुसि न घुमायुसि जेको सच हूंदो आहे सो बहरहाल वकालत में अचण जा तमामु घणा फ़ाइदा आहिनि डिस्करेजमेंट दोस्तनि खे मिलंदी आहे सिर्फ़ु इन हद ताईं जो फैमिली एक्सपेक्ट कंदी आहे काफ़ी असांजा अहिड़ा नौजवान दोस्त आहिनि जेके LLB खां पोइ माइट शादी करे छॾींदा अथनि तकड़ में त LLB करे वियो आहे वकील थी वियो आहे ईअं न आहे इहो ग़लति डिसीजन आहे या त थोरो सब्र कनि ठीकु आहे पोइ उहे मायूस था थियनि शादी खां पोइ 1 ॿार 2 ॿार 3 ॿार ऐं लाज़मी हुननि जा अख़राजात थियनि था पोइ घर में वालिदैन बि चवनि था त भई असां तव्हां ते एतिरो कयो आहे अञा ताईं तव्हां नथा कमायो पोइ उते मायूसी थी थिए पोइ हेॾे होॾे ॾिसे थो पोइ कहिड़ी न कहिड़ी जॉब में हले थो वञे बाक़ी जेकॾहिं सब्र कयो जंहिं बि असांजी फील्ड में ऐं सचो ॻाल्हायो उनखे अलाह ताला तमामु घणी इज़त बख़्शींदो आहे